बरिया हो कि कहवा के हवे तिलक हारू तिलक लिहले ठाड़ भइल कि कहवा के हवे तिलक हारू तिलक लिहले ठाड़ भइल हो तिलक माया हो जहाँ आपके कहाँ से सफारी बरिया हो कहवा के हवे तिलक हारू तिलक लिहले ठाड़ भइल भैया ये तिलक कौन गाँव से आई? तिलक कहाँ से आई है? अच्छा कोई बात ना, दुल्हा बाबू राम और दुल्हन सीता ये तो जोड़ी नहीं लगावे के चाहिए। राम सीता की जोड़ी कभी बहुत लगे कैसे कि जीवन में हमेशा श्री रामचंद्र और सीता मैया वियोग में रहे। ये मेरे हिसाब से ये जोड़ी का आशीर्वाद किसी को नहीं। 12 वर्ष तक एक दूसरे से अलग रहे, 14 वर्ष के बाद भी कितने, लेकिन मैं कहूँगा अवधा से मिथिला से सुपारी बरिया अवधा से मिथिला से सुपारी बरिया जनकपुर के हवे तिलक हारू तिलक लिहले ठाड़ भइल